टीटीड़ा, सिर पे कुप्पी धरतीड़ा, उंदरड़ी। मन्नै बेरा है थाम थंबनेल देख के म्हारी कहाणी सुणन आए हो, लेकिन उसतै पहला थाम म्हारे मंदिर के दर्शन कर लो। म्हारे मंजू कई दिन तै सोचे थी किसी लाइट ल्याऊं, किसी लाइट ल्याऊं, तो आज मंजू ने किमे ऑनलाइन मंगवाया था, तो उसके गेल या भी मंगवा ली और मंगवा भी ली और लगा भी ली। Guys, we done. Guys, now I'm going to show you how is it looking. Wow. Oh my God. आज हम सुनाने वाले हैं एक स्टोरी। कौन सी स्टोरी? बाणिया बै टीटीड़ा। बाणिया बै टीटीड़ा। तो शुरुआत इस प्रकार है कि, बोलो किस प्रकार है? कि एक बार भाई एक हो है बाणिया, हिंदी में सुनानी है। हरियाणवी में सुना दे, काटूं कोनी मैं एक भी सीन। एक हो है बाणिया और उसके घर ने रहा करदी एक चिड़िया और एक चुहिया, है ना? तो चिड़िया और चुहिया की थी करड़ी दोस्ती। घर ने कौन रह? घर ने रह। घर ने रहा करती। चिड़िया खेत में उड़ आड़ के जाया करती और वा घास फूस चुग के ल्यांदी तो कूड़ा काड़ा फैला दिया करती, मतलब घोंसला बनाने के चक्कर में, तो उन्हें वा उड़ा दी। तो चिड़िया रहने लगी खेत में। चिड़िया प्रेग्नेंट थी, तो उसकी जो दोस्त थी चुहिया, उसका नाम था उंदरड़ी। तो उंदरड़ी इन्हें चाकी नीचे तै चून चान दाणे दूणे चुग के दिया करती आपकी भाईली ने, यानी कि आपकी सहेली ने। और वा के करया करती, खा पी लिया करती, क्योंकि वा प्रेग्नेंट थी, उड़ के कुछ ल्या कोनी पाती। तो फिर वा घर ने नहीं आन पा रही थी, क्योंकि उन्हें वा उड़ा दी थी, तो खेत में रहने लगी। थोड़े दिन बाद चिड़िया को होए बच्चे, तो उसका लड़का होया। तो एक दिन बाणिया खेत में का जावै था, सिर पे कुछ धर के, मतलब पहला कहा करते कुप्पी टाइप का कुछ कंटेनर टाइप हुआ है, सामान घालण के चक्कर में। उड़ै तै खेत में तो आवे था, तो पानी वगैरह था। हाँ, तो फिर चिड़िया ने अपनी जो गुड न्यूज़ थी या आपकी भाईली धोरै, जो कि उंदरड़ी थी, उस धोरै पहुंचानी जरूरी थी। तो उसने एक बात कही कि बाणिया बै टीटीड़ा, सिर पे कुप्पी धरतीड़ा, उंदरड़ी ने कहिए चिड़कल बेटो जायो सै। फिर बाणिया ने सोची, न्यू ना हांड, फिर यो क्यों होया भाई, कदे बाणिया इन्ने देखे, कदे इन्ने देखे, एकदम चोर घुमाड़ हो गया। फिर 5-7 मिनट पाछे दो चार कदम और चाला, चिड़िया उड़ के आगले दरखत पे बैठ गई। फिर बोले, बाणिया बै टीटीड़ा, सिर पे कुप्पी धरतीड़ा, उंदरड़ी ने कहिए चिड़कल बेटो जायो सै। बाणिया इतनी बार में डर गया खूब, भाजा भाजा आया घर ने बाणनी धोरै, एकदम कति डर रहा, सांस चढ़ रहे। आके न्यू बोला, आज तो मैं आया ने तो खेत में भूत थे, तन्ने बेरा अपने खेत में भूत आ रहे हैं। बोली, तन्ने के बेरा? बोला, मैं जिस रास्ते जाऊं ना, उड़े मन्ने एक ए बात सुनाई देवे। बोली, के? बोली, बाणिया बै टीटीड़ा, सिर पे कुप्पी धरतीड़ा, उंदरड़ी ने कहिए चिड़कल बेटो जायो सै। यो बोली, हैं, यो किसा भूत जो इस तरह राग गावे है? तो या बात चुहिया ने ली सुन। उंदरड़ी हांडे फिर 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 करती, कदे चाकी नीचे बड़े, कदे टंकी में बड़े, कदे चून ठावे, कदे गेहूं ठावे, क्योंकि उसका काम हो गया, ड्यूटी बध गई उसकी। क्योंकि भाई तेरी भाईली का छोरा होया है, तो उसने बना के जुगले टोपी देने पड़ेंगे, मतलब कपड़े कपड़े बना के देने पड़ेंगे। तो इब उसने किते कपड़े कात के कॉटन कट्ठा करेगी, फिर उसके खातर कपड़े बनाओगी। तो वा भी राजी होई फिरे। तो वा के कहवे, आज तड़के परस्यूं जुगला टोपी करस्यूं, आज तड़के परस्यूं जुगला टोपी करस्यूं। दोनों जने बाणिया और बाणिया की बहू फेर तो बावले हो गए, बोले, यो के भाई, ये तो घर ने भी आ लिया भूत। दोनों जने ठा के आपकी धोती ने भाज ले, बोले, भाज लो, भाज लो, भूत आ गया, भूत आ गया। और चिड़िया फिर उल्टी आ गई। फिर दोनों भाईली उंदरड़ी और उसकी चिड़िया दोस्त दोनों आराम तै घर में रहने लगी। इतना अनाज बाणिया की टंकी में पड़ा था, दोनों आराम तै खावैं अर मजे ले। ओके गाइस, ये थी हमारी एक स्टोरी जो हमें हमारी हमारी। हाँ, जो या बात बताना भूल गई। हमें हमारी दादी ने सुनाई थी। भाई, हाँ, हमारी दादी जो, जब हम छोटे थे, रोज दादी जो माँ बोलां हम उसने, हमारी माँ धोरे सोया करते अर रोज कहानी सुनाया करती नई नई। अगर या कहानी पसंद आई तो हम अपनी दादी की सुनाई हुई और कहानी भी सुनावांगे। और अगली बार जब घर जावांगे तो मेरी दादी की, हाँ, रिकॉर्डिंग माँ वाली रिकॉर्ड करके सुनावांगे, एकदम रियल वाली। और एक तो भाई बहुत बड़ी है, बड़ी कहानी है, मतलब निरा निरा टाइम लग जाए। हाँ, तब तक के लिए टाटा, बाय।